ସେଟା ଗୋଟେ କଥା ତଙ୍କୁ ମାନଙ୍କୁ ସଦା ମତେ ନେଇଯା ପଛେ ତୋର ଆଖି ଫୁଟିଯିବ ମୁଇଁ ସତ କଥାଟେ କହିବି ଗୋଟେ କଥା ଯେ ମୁଇଁ ଘରୁ ବାହାରୁଛେ ସାଇକେଲ ବସଲି ଏଇଟା ହଁ ବଇଛୁ ଆର ସାଇକେଲ ଯାଉଛେ ହେ ବାବା ଘର ଏଠି ବସିଆ ବାବାଟେ ସିଆଡୁ ଆଉଛ ସାଡୁ ସାଇକେଲ ଆଉଛ তুই হাড়ু আতো বো তুই হানি বাবা মুই হানি দেবা যা এ রাজা ও ছোড়া যা মুই বি বসি রাউ এ দেখ রে কন্ডা হালু কা এ বাবা কন্ডা হালু দে গুটে না না ঝাড়ি ঝোরা নেলি বো এরা সাইকেলে বসাই নেলি আর মুই বি মোর সাইকেলে বসি নেলি আর পলালু আর মুই পলো ছিটা এরা যদি পলো ছে তুই পলালাম দাও কই ও পলালা বিতা তো মুই সে বাবা হ্যাঁ বিতা আদে পলো নে ए बाबा আবো चलो নাজা अबो নাজা বো बाबू बोले ना कोई बोले हां आनी बाबा का है बाबा इरा गुटे एक्सीडेंट नहीं होला का ये ले भाई दे रहा है बाबा आराम से तुम्हें भी पढ़ लो मैं भी पढ़ भाई हां जैसे बाबा सुनिया भाई हां बोला हैं काल भरो तुई बोला मोरवा घरर बाबू मोर धुती फाटी छे बोलाइटा ये हे बाबू ना देखेला हो हां बोले धुती फाटी छे मुई का करमी बाबा मुई बोल हैं इधर भन्ना देबी बोलाइटा फाटी छे मुआटा देबला हां आसलु बिला कन्ना कोन ताबरे केते टका नेबो बाबा बोलिए हां 300 टका नहीं बाला 100 टका धुती में टका 300 नहीं बोला मोर आर उपाय नहीं हां हां केंता करसी बे हां शॉर्टकट कोइ न हां हां केंता करसी बे हां देवार के परवा नेबो हां हां जंतरु धमकाला जी धोका लगे छना 300 टका दे दिली ताके बोल 300 टका तो हां जेता बे टका पाई वाला बाबा पलाला अंडा बोल बाबा पोलो छे बोल ना पला अंडा मुई ते हेरु बछु हां ए बाबा कहला कहो यार काला बो हां ओए काला दारू पाके फेरी दौड़ी मनी धुती खोल धुती मोरा धुती 300 टका देली जे हानी पैसाटा तोर धुती मोर पैसा तोर धुती मोर भाई धुती खोल धुती खोल धुती खोल खोल धुती मुई से बाबा काटी तबे कन्ना कला धुती खोल जतन के बोलछे हां थोड़े धुती पिन्ही के छे बोल कोन के आगे एक कोन से आगे रे छे बाबा ऐसे रुपया ना रो का बाला माने तोर पैसा ना नहीं देगा तोर पैसा नहीं आ बाला 300 टका ना हे पारे बोल वर्तमान धुती मोर है हां मोर हिसाबे बिकमी मोर हिसाबे में बिकमी मालारी बाबा फिर काम जनु केते टका देले है बाबा कानी बोबे करी हां गनी 600 टका टाने टान नेबी बोल 300 दी दिल फिर 600 आरो मुई हले कम शॉट से मारनी केना कला रे बाबा केना कला टाने टान 600 टका गन लाबल छु मोर 300 सात पॉकेट रे रखली और तार 300 पैंट पॉकेट रखी करी मोर साइकिल बसी करी যদি মুই বাবা আইদিন কেনা করতে নি গন্ডা করতে যদি তো দেনি রুমাল করে দিবা নি কেন লোক পড়া আগানা দেনি ওনে বুদ্ধি আছে তা আচ্ছা এ আচ্ছা আচ্ছা সবুয়ার লোক পড়ে লাগে না করব খালি করছি বেশ এই দে না হবে গানা গা ঘন্টা হ্যাঁ পুরো কথা হ্যাঁ ঘুমের তো নাই হে পারে ইয়ানি কলম নামা এ কলম নামা মা के লাগি খেবা কলম আমি না লাগাও মা के লাগি কলম हां এ সোর দান্ডব দে ছাড়ি দেলে পানি নি সা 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 পানি নি রে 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 সারে রে গা গা সারে রে নি সা সা পানি নি মপা ধানি সা মপা ধানি সা মপা ধানি সা কিয়ে জানি থিলা সত্যন্ত হেবা শিবর কাহিনী মোলা গছ সতে ফের বচ জীবা তোর মার কাহিনী তার সেবা করুথিলে সতে ধন সতে হেসিগা
पुरन अच्छा दुनिया ई दुनिया कोही दासिरे हलन दुनिया ई दुनिया कही देश रे हलन क्या बात रे बोले टिनुंग ने दमा तेतल घोटी गुटे वाला कथा तेतल घोटी वाला के सुनाबो गुटे कथा देवराज घरे सम्बलपुरी ना गन बोलसो अरे ने कहूं बोली के न सोमिया जानी की हसी बे स्वर्गम न जी मारे छुआ यार पिता ए सांडा बोलो छुआ काना बोलो सांडा कोई मोझा तुम्हें बड़खा अरे सांडा आ सांडा जने के बोटा अरे बापा तो हवा हां पानी नीता ता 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 पानी रे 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 सारे लगा लगा रे सात पानी এই স্টোরিটা যদি মিলি গলে না पश्चिम ओडिशा थमा कहियो ওদে কইছে ए ইয়ে জানিতি না ওদে সাহেবা ई दुनिया বলে এটা কলম জালি ছিল কলম জানি এ কলম রা কেতে হাওয়া দেয় না করে তুমি কহ জমা ले ले पंजे में फरक नहीं ना कहबो जे खाबा ले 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 बोलो जाई दे हां समझे बोले दुनिया ई दुनिया लगे तेरे होना गुटे कथा पहमा वालीटा पूरा पहबार के पढ़वा ज्ञान को जे गुटे कथा शिव पार्वती दिने बोलुथले बे भ्रमण जाइथिले आर गुटे सुखा गछे बसथिले हां जे शिव पार्वती को कहले हां हां ब्रह्म ज्ञान टिके बुझो बोर लागला ना भाई हां से ब्रह्म ज्ञान बुझाला बेलके हां से सुखा गछ हां हां से तामने जी गला हां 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 जी गला प्रभाव जी केते प्रभाव जी हां हां और से गछ ना हला कोली के बोल कली जुगे करम सानी गछ हां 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 हेले जे मरी जाइथिला गछटा हां हां तार पूर्व जन्मटा हां सेरा काहे ना थिला हे माने कहबी हां तेल खुंटी वाले तेल खुटी वाले कहबी हमारे तेल पहले जी हां आर से होकरिया भाग जी कोकरिया वो कोकरा बेच আর গুটে কথা कोकरिया बोल সাহাল বেঙ্গল ভরা বিজা কেনু খইর তার আম জাম পড়াশোনা কিটা ভালো টিকা সঠিক ফলসা মহুল বমুর খেজুর তেল বর পিপল জোড়া সমেল সালিয়া জোড়া সমেল হড্ডা বেহরা কথা গুয়া বরকুলি গম বিহি রকত চন্দন দ্বারা খিয়াসর পয়ডা ভৃঙ্গ মারি চার মহল ভের কদম মহল কদম আছে পুরো মজা গুহরিয়া ভেরু ওগর লাগিছে পাঞ্জি এতকিরে গছ থিলা হেলে খালি ই গছে কাহি পূজা করি হেরা বি কইবে আর কেন আছে হাজার গছে ভিতরু গুটে গছে ভিতরু নথি না হাতেছি কলমা পাই যায় মানে কান পাইয়া না কইছে নসিব রে কর্মা পাইয়াছি বরবার মানে
যার ভাগ্যে কিছু মা করম সঙ্গে সেবা করে পাচ্ছি হেতে লাগে ভাই হাজার গছ বিষ্ণু গুটে গছ दुनिया কহিদা সিরে হালাম ঠান্ডা ও বচ্চা তোর মনে হবা গরম পানি ঝুলাতি झूला बुढ़ा माने जंदा करतले हेंदा करमा বন কন্ডিশন সেনে ঝুমের ঝুমের। মার ঝুমের হেলা ঝুলা লাগি থইবে এই দুনিয়া